सुनत तानी कि से पढ़ाका पाने के लइकवा के बियाह ठीक भइल हइस। अभी ले हमरा कोनो तरह के सूचना ना मिलल। बे है गाँव में पूरा गाँव में बे हमरा बुझते कि ओके बियाह ठीक हो जाए आ कुछ हमारा के मान ली से लोग आके भेंट ना देवे। ई तो आज ले भइले नइखे, ई तो नया काम हो गइल गाँव में। एसे हम काले से बैठल बानी चरमोहान पर दुआरी पर, लेकिन कवना गली से अगुआ निकल के कुछ था नइखे चलत। अच्छा ओह दिन तकले हम भड़का देम मिला बियाहवा तुमकर हो जाऊ। अच्छा अब बता। प्रणाम बाबा। हाँ खुश रह बहुत बढ़िया समाचार सुननी हा तार बियाह ठीक भइल हनु? जी बाबा। अच्छा ना खूब बढ़िया समाचार तो बढ़िया बा, बियाह शादी सेट हो गइल। ना ठीक हो गइल। अगुआ आइल रहन तो हमरा लोकलन ना हो गली में बैठल बानी हम काले से कैसे निकल गइल लोग। अरे का करम, गांव घर के माहौल देखते बानी, सोचनी कि आइल बा लोग आ गुप्ते रूप से उ लोग के कसहू हटा दिया। ना ई तो बुद्धिमानी कइले बाड़ तू। कैसे गांव में बहुत कुछ रही बा, शादी बियाह ढेर लोग के कट जाता, बहुत बियाह कटवा घूमतान घरे घर माने इतना होता कि माने बियाह आज सेट भइल काले कट गइल। ना ज्यादा ठीक बा ऐसे। और सब बताई ठीक बा का कहीं ठीक हो। हमनी के तरह से हाथ खाली रहत रुए, हम लोग दुकान वाला तबाह कइले बड़ुए। तहरा आज 3 दिन से तकादा करता कि से मत खर्चा गिरल बा, हाथ ना देही जल्दी तो पहिले बा घर में का करम इतना बड़ 400-500 रुपया माने कि से 500 का लमसम ओकरा दुकानी के खर्चा हो गइल बड़ुए। पैसा बा ना सोचतानी तारा भी तो 400-500 रुपया बगलिया में ना होबो पैसा। हां ना केले घुमत ना बाबा पैसा बाटे वो तो पैसा बाटे। अरे बाबा जानतनी। हां हम घर से निकलल बानी रउए खातिर। अच्छा सोचनी कि कुछ बर बहनी करा दिया बाबा के। हां ना जरूर चाहिए शादी बियाह बढ़िया से निपट जाओ, बड़ा दुख बा। देखा बताओ तनी पहिलहु बिकरा के पिंडा दियात रहे जी, अजे कोनो ना यही खातिर हम चलल बानी। खुशी के बात भाई, खुशी कसहू निपट जाओ। लेकिन हां ना ठीक बा। लेकिन ध्यान रखे ना एकदम तार पार समझ के बा तार पार। हां देखी बड़ुए पैसा के लाग के बनू जी हैं केहू कइले दे देले बड़ुए हमरा हाथ में थमा देले बड़ुए ओकरा जे कोनो मामला भर के देले बानी हम। पैसा तो पहिले बा, लेकिन रुआ हमरा के तो बचपन ले मनले बानी। हां एकदम या हमर ना रुके के चाहिए। ना एकदम तार क्लियर पार हो जाई। कोनो रुकावट आई तो हम करे के बानी नु एको लाग रखे के बनू जी। ना जा ठीक बा कोनो बात। हां ना एकदम तार पार हो जेबो पार हो जेबो। ना एकदम ल ज्ञान 500 देलन नु से देखा जे भगवान के कहाला 500 देलन लग ना। और भैंस फलनमा के सुनतानी कि बियाल बिया बाकी कहाँ साला आइल ना हमरा धरी कुछ दिन ना कइलस। अच्छा कुछ कहा समाचार गांव के सब समाचार ठीक बा नु? एकदम ठीक बा। रउए भी तो चलनी है। का समाचार बा समाचार का हम कही का। अरे कई दिन से भैंस दुआर पे नहीं खे, एगो फेरा में रही कि भैंस किन लिया तो देखले बनी हऊ पासवान जी के भैंसिया। ओ पासवान के भैंसिया बियाल बिया। हां बियाल बिया। बेचे के रउआ नहीं के का पता है, तो रउआ नहीं है। ना बेचे के नखइस तब का दूध ना तो हमरा से जरूर आइल रही बे। हमरा समझ ले गांव में कोनो माल में उसे तरह बियाता हो ना पाउटा पुछत तक नहीं खे बेचे देत हम। तब ऐसा ही बिछा जाए गांव में। हमनियो के उम्र कहाँ गइल मान ली से यही गांव में मान ली कुल करत रह गनी जा यही ले रउए भी चलनी है। ना ठीक कइला हा बे। हमरा बुझते गांव में कुछ हो ना खरीद बिक्री होके। हां आखिर हमनी के कोनो नौकरी करतन जा ना ये कुल में आमदनी बढ़ुए। तो भैंस तारा उ मेला खरीद बिक्री करता रहा ना खरीद बिक्री त ना दुआरे पे रखे के बा। दुआर पर हां दुहे के बा कैसे कि एगो तब बताव तनी दुआर पर रखे लायक भैंस न खबर तारा उ नहीं खे। ना दुआर पर रखे लायक भैंस नहीं खे। उ एगो बिया तारा मांगतपुर में। अच्छा भैंस बिया तनी गरीब की हां बिया खइले पियले कम बिया उ भैंस लेला उ सवेरे हमरा भी आइल रहे उ दुआर पर रख लग बिया नु एकदम ऊपर से ओली बिया जितने खीबो उतने करी। रउरा भी आइल रहे भेट करके? हां आइल रहे उ आवेला बरोबर। हां आवेला आइल तो ठीक बिया भैंसिया। हां ओ कतना तक दीही दे दी उ हो जाई कोनो बात नहीं है। यार कुछ खर्च वर्च करबो मान ली कि हम दीवानू देबो करा से। ठीक है बतरौरे भरोसे अब बानी हैं। और सब ठीक बानू? और सब ठीक बा, लेकिन एगो और पता चलला बात हैं का रौरे गौवा में पुरैना बिगे हैं। पुरैना बिगे ठीक है भाई ठीक है नु। हां
पूरा ना बिगे। न तो भैंसे के नहीं कहत। हाँ एगो बात बा कि रौरे गौवा में हाँ एगो बियाह सेट भइल बा अच्छा हमारा गाँव में। रौरे गाँव के लड़का ह हैं हमारा गाँव के लड़की ही ह आ लगले बियाह सेट भइल। हम फेरा में बानी कि रौरा से कुछ सर सलाह लेली कि मैंने अंदर के ओकर का बात उत बा बढ़िया उड़िया ह कि ना ह। तो रउआ जानत तनी लगले बियाह सेट भइल है कौन लड़का के। हाँ हाँ उ पड़का पाने के लड़का के ठीक भइल है। अब पढ़ के पढ़े नाम हो। हाँ अब के पता चल याद पड़ल हमारा। आइल रहे बेचारा लइके भी आइल रहे। लड़का आइल रहे ठीक ह नु। हाँ हाँ 500 रुपया दे गइल है। रौरा के 500 रुपया दे गइल है कि कुछ कह मत। महाराज तो कुछ अंदर के बात हुई तो बताई। ना ना बेचारा देखा विश्वास करके पैसा दे गइल बा। हम विश्वास हर आदमी ना हई हम। 500 रुपया दे गइल बा हमरा के। तो हमू देम हम 500 देम। ना ना 500 से कैसे होई। हाँ। ना ना 500 के कोनो घरे मुद्दा बा। तो कुछ बढ़ा दिए कुछ 150 बेसी कर देम 600। ना ना देखा बहुत कम होता है से तोहरे बियाह करे के रहे तार लूट लूट कुछ खराबो रहे ई तो बात रहे। दिला 1000 रुपया तो मैंने किसे पारे न हो गइलो। हाँ तब का तब सही तो का माने 1000 में हो जी नु। हाँ 1000 तक ले देबा तो कोनो बात नहीं है। ओकरा अंदर के सब बात बताई। हाँ हाँ बता देब हम बाकी कहे के ना होई कि होतला ना कैसे। 1000 रुपया देम। हाँ हाँ 1000 में हो जबो। हाँ कुछ बढ़ा दी है सब होबो तो कुछ अपन दूसर का। अच्छा 150 और दिया लेकिन सब बात बताई। हाँ ना पहले पैसा बेके द कौन ठीक पहले पैसा दी देखे गइल बड़ुए हम का जो कहता ना करब देम पैसा देम। हाँ देखे मत ना ना केहू ना हाँ देखी चुपे द हाँ 1000 बन गोटे। अरे पूरा दम हाँ, ठीक बा 100 गो बेसी हो। ठीक बा अब बिनले गुथल नहीं की हम। ठीक बा गाड़ियों भाड़ा का तो दे देनी सब। ना ना चल जी साइकिल से पैदल तो कहीं देखा लड़का तो सब तरह से ठीके बा। लड़का ठीक हाँ ह हाँ खानदानी ह। हाँ एगो ओकरा में हल्का कमी बा का तनी लहसुन प्याज के सेवन करेला। बे मारा लहसुन प्याज तो सभी खाता हमनियो को रोपले बाइन जा 2-4 कट्ठा में। ना ना बताओ तनी वो हरदम में ना खाए। हाँ कभी कभी जब मीट मछली ले आवेला तब उनमें जरूरत पड़ला मसाला में कहेला लोग फेटे खातिर लहसुन प्याज। तो मीट मछली चलल है ना तो एगरी सबे खाता धीरे धीरे। तो आम बात हाँ मीट मछली कौन बा आम बात बा वो मान ले कि मीठो मछली रोज ना खाए। रोज ना खाए ना रोज ना। जब तो बोतल उतल ले आवेला दारू उरू का पियला महाराज। महाराज लेके दारू पियला लिखा हम सब। हाँ तो कहत नहीं बतावो तनी कभी जुआवा ना खेलन स तसवा पर तासो का खेलला। जुआवा में जब पैसा उसा जीतेला तो जुएड़ियो ह। अरे जुएड़ी का कोनो खानदानी हऊ मन में आइल बेचारा के नया उमंग बा लइकन के मान ली कि से अपन गइल कतही बैठ गइल कुछ झीट लेलस तो अपन तनी खर्च बर्च कर देला। खर्चीला स्वभाव के ह। अच्छा कोबो स्वभाव के ह। कबो खेला। हाँ कबो जुआ खेलला उहो जुओ हरदमे ना खेले। हाँ जुआ हरदम ना खेले उ घरे परिवार का जुआ खेलते ही ना। उ जब कहीं जाके मेला बाजार में चौक चौरास्ता पर स्टैंड में जब जाके पॉकेटमारी करेला पॉकेटमारी करला हाथे लाग जाला कहे मतलब के कोई पैसा कोनो नइखे कहत नहीं कुछ नहीं खे। ना ना ई त आम बात बड़ुए हरदम के थोड़ा कोनो आदत बड़ुए। रोज ना पॉकेटमारी बहुत बढ़िया खानदानी हम सब पहले ही के। अच्छा गांव में कहू तो पूछ ली पता लगा ली और बापू दादा का पॉकेटमारी। ना खानदानी हमन सन उहो पॉकेटमारियो हरदम ना करे उ रोज ना करे नु एकदम हरदम ना करे पॉकेटमारी। हां पॉकेटमारी कभी करेला जब कहीं रंडी उंडी की यहाँ जाए के होला कोठा पर जाए के होला मजरा सुने के होला इहो का करेला। तो परिवार के लोग पैसा दिया ओकरा के रंडीबाजी करे के तहनी महाराज सब बतिए कहत अपन कमीनी से जाला अपन कमीनी से एगो ओकरा में गुण कोनो बड़ुए जोन बढ़िया होखे सब तो ओकर खराबे बा और खानदानी ह। कहत नहीं खानदानी ह। हां खानदानी हुए महाराज कैसन बात रुए कहत नहीं वो सब ठीक बा हम ओकर ई सब सही बात बतनी है एकदम सही ओकरा में कोनो दोषे नहीं खेता। ओकरा घर बियाह ना होई तब अब ना होई। अब तू लोग अपन समझी हा हम अभी जाता नहीं सब गांव में बतावे के हइस हई महाराज कहत नहीं कि कुछ बातें नहीं खे या बातों सब बा। अच्छा कोनो बात नहीं खे जा हम बात रहे तो कह देनी भाला मत कर जा ऐसे कैसे अब हमरो गांव में बदनामी होई। ठीक है बा हम देखत नु कैसे हो जाता बियाह बात रहे तो पैसा देबा तो कहे के न पड़ी। नमस्कार प्रणाम सुपर गोल्ड एंटरटेनमेंट में रुआ सबनी के स्वागत बा। हम माने निशान भारद्वाज हम दीपक पुजारी यहाँ का हमनी के गुरु जी सिजोग उपाध्याय जी कुछ कहल चाहतनी। देखिए भैया आजकल ऐसा चलल माहौल चलता किसी बीच में दलाल पड़ जाता कोनो काम के
एनियो से खा जाता पैसा, ओनियो से पैसा खा जाता, आ काम बनल बिगड़ जाता। तो कम से कम दलाल से सावधान रहे के बड़ुए। कैसे कि भाई गाँव देहात में बहुत भरमार हो गई बा दलालन के। हाँ हाँ। ये बा हमनी के। अगर वीडियो अच्छा हाँ लगे मतलब थोड़ा सा मस्ती मजाक आदमी कैलक है वीडियो के माध्यम से, लेकिन असली मकसद ये रहे कि आजकल देखते बनी जो हर गली और हर मोहल्ला में ये सब आम बात हो गई बा, तो ये सबसे बचे के बाद और एगो मकसद रहे कि रुआ सब के तनी एंटरटेन करी जा। मस्ती हो जाए। बहुत दिन हो गए साथे वीडियो बनैला। बहुत बहुत धन्यवाद।